जब चमेली ह सेठ पांडू के खेत म काम करत रहय, तब सेठ पांडू ह बोलथे, तुमन गोठियाए गोठियाए के काम करत हव, मैं तुमन ल गोठियाए बर नइ लाने हाव, जल्दी काम करव। तभे चमेली ह पांडू ल जवाब देथे, करत तो हवन, अउ कइसे काम करबो, मनखे हरन, मशीन नइ हन जेन ल जल्दी जल्दी करबो, एक तो घाम के बेरा हरे। सेठ पांडू ल चमेली के बात सुन के गुस्सा आगे, फिर बोलथे, मोरे तलवा ल चाट के पड़े हाव, अउ मोही ल आँखी दिखावत हस, तय निकल जा मोर खेत ले, कल ले मत आबे मोर खेत म काम करे ल। चमेली ल अतना सब सुन के बहुत गुस्सा आगे अउ सेठ पांडू के खेत म काम करे ल छोड़ के अपन घर चल दिस। जब वो ह घर गिस, तब घर म बइठे बइठे एक बात सोचत रहिस। तोला तो देख लहूं रे पांडू, तय मोला गांव वाले आदमी मन के सामने म उल्टा सीधा बोले हस न, एखर बदला तो मैं जरूर लहूं तोर से। तभे ओह अपन घर के टीवी म चटिया मटिया के सीरियल देखत रहिस। तब ओह एक बाबा के कना जाथे। पहुंचे के बाद चमेली बोलिस, अघोरी बाबा, का तय मोला चटिया मटिया ला के दे सकत हस? मोला एक सेठ के पैसा के घमंड ल तोड़ना हाव। बाबा ह बोलथे कि कौन सेठ बेटी, का होए रहिस, मोला विस्तार से बता, तभे मैं तोला चटिया मटिया देहूं। चमेली ह अपन पुराना सब बात ल बताथे। ठीक हे, चल तोला मैं आज चटिया मटिया देवत हाव, चल मोर संग। अतना बोले के बाद दूनों झन चटिया मटिया बर जाथे। अघोरी बाबा ह बीच जंगल म बइठ के अपन मंत्र पढ़त रहिथे। तभे ओती बरन ले दू झन चटिया मटिया नान नान ठेमना सही दिखत रहय, ओही मन परकट हो जाथे। अतना सब ल देख के चमेली बहुत घबरा गे। तय तो अभी ले घबरा गे, ए मन तोला कुछ नइ करे, लेकिन चटिया मटिया मन तोला पैसा तो लुके दही, फेर तोला जब भी ईमन कुछ मांग करही, ता तोला पूरा करे ला पड़ही। चमेली दूनों चटिया मटिया ल लेके अपन घर चल दिस। दूनों चटिया मटिया ल चमेली ह अपन घर के खटिया के नीचे म रखाय अउ कइचा मछरी ल खवा खवा के ओखर भूख मिटाय। तुम दूनों झन के काम हे हर रात को सेठ पांडू के घर जाके ओखर जम्मो रुपया पैसा, सोना चांदी ल मोर घर म लानना। तब दूनों चटिया मटिया मन ह सेठ पांडू के घर जाके ओखर सोना चांदी मन ल चुराए लगथे। अउ चमेली ल सब्बो पैसा ल दे देवय। अइसने कर करके चटिया मटिया मन रोज सेठ पांडू के घर जावय, ओखर जम्मो रुपया पैसा ल चुरा चुरा के चमेली ल देवय। देखते देखत चमेली ह गांव के सबले अमीर आदमी बन गे रहिस। एती बरन सेठ पांडू अपन थोथना ल धर के बइठ गय। कालेच तो पूरा अलमारी भर के रुपया पैसा रहिस हावय, आज बर सब खाली कैसे हो गए? मैं तो लुट गए, बर्बाद हो गए। तय सोचत राई पांडू, तोला बहुत पैसा के घमंड रही, सब पता चलही चमेली से दुश्मनी कतन भारी पड़थे। एक दिन दूनों चटिया मटिया मन चमेली मेर बोकरा के मांग करथे। फेर चमेलियो ह चटिया मटिया के बात म हामी भर देथे। दिन बीतत गिस, लेकिन चमेली ह चटिया मटिया के मांग ल पूरा नइ करिस। एक दिन दूनों चटिया मटिया मन बहुत गुस्सा हो गे। चटिया मटिया मन मोर मांग ल पूरा नइ करिस कहिके एक ठो बोरी म भर लेथे अउ दूर जंगल म जाथे दउड़त। चटिया मटिया मन ह पैसा ल जमीन के अंदर गड़ियाए लगथे अउ कतनो पैसा ल जंगल के तालाब म छुपा देथे। एती बरन चमेली ह घर के हालत ल देख के बहुत घबरा जथे। चटिया मटिया के भागे के बाद चमेली ह अपन घर के हालत ल देख के अपन माथा धर के बइठ गे। लेकिन प्रकृति ल तो कुछ अउ ही मंजूर रहिस हवय। लेकिन जब सुबह होइस त चमेली के महल म पूरा नार बेमार अउ बड़े जन पेड़ जाग गे रहिस हवय। देखते देखत चमेली के बड़का महल ह भसक गे। चमेली ह फेर पहिली जइसे मेहनत मजदूरी करके अपन काम गुजारा चलाय लगिस। अउ सेठ पांडु ह भी सब संग हंस बोल के गोठियाय लगिस। जेन बखत चमेली के घर ले चटिया मटिया ह बोरा म सब पैसा ल धर के लेगत रहिस, एक झन गांव के बोचकू नाम के टूरा ह ओमन ल देख डरथे। ओखर बाद अरे ये दूनों झन कोन हरे जेन मन अतेक रात के चमेली के घर से निकलत हे अउ हाथ म का धरे हे साले मन ह? एकदम नान नान दिखत हे, गांव के उतलंगहा टूरा मन हरे तइसे लगत हे, फेर एमन तो अतना जोर से भागत, कइसे जना मना कोनो गाड़ी भागथे तइसे भागत हे। ए मन जरूर कोई भूत प्रेत हरे। अरे ददा, ए मन तो चटिया मटिया हरे, अउ चमेली के घर ले का चुरा के भागत हे। सुबह चमेली में जाय ल पड़ही मोला। ओखर बाद दूनों चटिया मटिया मन ह एक ठो पेड़ के नीचे म जाके बइठ जथे। जब सुबह होइस त बोचकू ह चमेली के घर जाथे अउ बोलिस कि चमेली दीदी, तुहर घर म उधियार कन चटिया मटिया आय रहिस, अउ का का चीज ल साले मन ह चोरा के बोरा म धरे रहिस हे? मैं जानत हंव बोचकू, ओमन मोरे घर म राहत रहिस हे, लेकिन ओमन एक दिन बोकरा के मांग करिस अउ मैं पूरा नइ कर सकेंव त मोर सब्बो रुपया पैसा ल लेगे। चमेली ह अपन पुराना सब्बो बात ल बताइस। तब सागर अउ ओखर दोस्त दूनों झन एक झन बाबा के कना गिस। पहुंचे के बाद बोलिस कि अघोरी बाबा, तहीं ह चमेली ल चटिया मटिया दे रहेस, महू ल चटिया मटिया दे, महू ह अमीर बनहूं। देख बोचकू, चमेली के का हालत होइस हे, तैं ए सब चक्कर म मत पड़, नहीं तो तोरो हालत ह चमेली जैसे हो जाही। ठीक हे फिर। चटिया मटिया मन बोरा म पैसा, सोना चांदी धरे रहिस, ओखर तक हमन कैसे पहुंचबो? कम से कम ओखर छुपाए पैसा से हमर गरीब दूर हो जाही महाराज। बता दे कैसे पहुंचबो तेन ल। ठीक हे, बतात हों बेटा, फेर तुमन ल बहुत संभाल के जाय ल पड़ही। उहां तक ओखर छुपाए सोना चांदी मन ह दूर जंगल म जाहू, उहां तुमन ल एक ठोक बड़े जनिक पेड़ दिखही, ओखरे नीचे म गड़े हे सब्बो पैसा मन ह। फेर ओखर रक्षा पेड़ के भूत ह करत हे। ए लवा, ए ताबीज ल पहिन लेवा, फेर ओ भूत मन तुहर कुछ नइ कर सकें। ओखर बाद बोचकू अउ ओखर दोस्त दूनों झन जंगल म जाथे। तभे उंखर सामने म उही पेड़ ह दिख गिस। ओखर बाद ओ पेड़ ह अचानक से हिले लगिस। अतना सब ला देख के दूनों झन के आंखी ह चौंधिया गे। भाई, मोला तो डर लगत हे, चल इहां ले, नहीं तो हमर जान नइ बाचही लगत हे। अबे हवा गर्रा करही ता पेड़ ह हालही त का तोर मुड़ी ह हालही? चुपचाप चल, खुदाई शुरू कर। जब दूनों झन खुदाई करत रहिस, तभे पाछू ले पेड़ ले एक ठो भूत आथे। अतना सब ला देख के दूनों झन बहुत डर जथे। फेर बोचकू ह बोलथे, "डर मत, हमर पास बाबा के दिए हुए ताबीज हे, चल तैं खुदाई शुरू कर, ए हमर कुछ नइ कर सकय।" फेर दूनों चटिया मटिया ल ए बात के पता चल गे। जइसे ही उमन बोरा ल धर के भगत रहिस, तभे दूनों चटिया मटिया मन ओखर सामने आ जथे। लेकिन फिर भी दूनों झन कइसे भी करके अपन जान बचा के उहां ले भाग गे। त जय जोहार संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट म जरूर बताहा। हमर वीडियो लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब करहा। एकर पार्ट 3 चाहिए त संगवारी हो कमेंट म जरूर बताहा कि पार्ट 3 चाहिए करके। चला मिलबो अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।